समस्त लोक मत पागल बोली कहते पागल ए साथी तुमको हाथ जोड़ी अनुरोध करुछि मत थोड़े आसी देखा दिया ए समस्त को देखाई देबे कि भला पाइले कौन मिले वाली ए प्रिया सही प्रथम देखा को मु भूली पारुनी साथी सही प्रथम देखा को भूली पारुनी आज खोजुछि साथी ताते आसब अंजलि प्रिया तुम बिना लो साथी जीवन बंचना ए साथी आस प्रिया आस आज खोजुछि साथी जणे आज खोजुछि साथी जणे आस मो अंजलि प्रिया तुम बिना लो साथी मन मो बुझना तुम बिना लो साथी बची मु पारना आज खोजुछि साथी तते आज खोजुछि साथी तते अच्छा मो मन मोइना तुम बिना लो साथी मन मो बुझना तुम बिना लो साथी बची मु पारना अंजलि साथी आजा बाबू अरे मत मैं केते एड़े खोज बोले से पहाड़ से झरणा से नैकुण तेरे कुआड़ी गल थरे मत देखा दिया ए बाबू के जाने तो जन्मर संपर्क अच्छी देखिला बेला तुम लुह जरुची बंदी देखिला बेला टूपे में आई छंदी आ साथिया खजु चिताते भल लागुनी कहीं कि मते तुम्हें न आसिले तुम्हें न आसिले परान तेज बिछिना तुम बिना लो बाबू मन मो बुझना तुम बिना लो बाबू बची मु पारना बाबू
तुम्हें मत कथा देइछ साथी तुम्हें मत कथा देइछ किए शिव मंदिर रे देखा करबा पाई देख साथी आज आसी से शिव मंदिर रे तुम आसवा पथ को चाहिए आस साथी आस बाबू अरे मु तुम केते अड़े खोज बुलुची तुम्हें शिव मंदिर रे एका एका कौन करछ ए बाबू मो डाक तुमके सुबह जाऊनी आई सुनो ना पत्थर पड़ी जाने पसी कहीं मैं पत्थर पड़ी जा ए बाबू अरे मो तुम परिचय पाइबा पाई मो तुम पचरी पड़ी कह ना तुम्हें मो परिचय सुनिया पाई चाहू हाँ बाबू मो ठिकाना जानिया पाई चाहू हाँ हाँ आलो ए पसी बाबू मो निज ठिकाना मु निजे हजई देइछि अरे समस्त लोके यही समस्त लोग मत गोटिए परिचय देइछति गोटिए परिचय मु जने पागल अरे बसे मु पागल ई बाबू अरे के कहले तुम पागल बोली जदि तुम्हें पागल ही था चल तुम मत बंचवा को आसी न था बाबू अरे मु तो तुमको पागल बोली कहूनी ना तुम्हें निजक निजे काहे की पागल बोली कहछ चल चल बसे बाबू कहीं सती मत पागल बोली कहि दिए मते भारी कष्ट हुए ई बाबू जदि तुम परीक्षा मत देवा चाहो ना चल ठीक अच्छे मु तुमको बाध्य करिबिनी हेले बाबू तुम मत एति कहि परिबा तुम जीवन विषय आ तुम ये अवस्था केमिति हैला आ का पई हैला एति कि मत कहि परिबा कहबी पसी कहबी आज पर्यंत जाइबी केही भी म विषय जानिबा पर चेष्टा करि नथिले आज प्रथम थर तुम्हें मो विषय जानिबा पर चेष्टा करिछ नहले जे भी देखुथिले कहथिले ए देख पागल जुड़ी जाउछि कहबी पसी सब किछि कहबी आलो ए पसी एमिति गोटिए दिन रे आमे दुई भाई एमिति गोटिए दिन रे आमे दुई भाई बुलिबा निमंते आसीथिलु हां अनेक जगह बुला बुली कलु बुलु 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 मो ज्येष्ठ भ्राता को शोष हैला ताको शोष हेबार मो पानी पाई चली गली पानी पे चली गेलो जेते बेले पानी नहीं के फेरिनी से जगह रे मो भाई नथिले तापर तुम केमिति केला बाबू ताको खोजु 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 गोटिए सुंदरी झियो सहित मो देखा हे गला से झियो राखी ता उठ ता तोरा जानि बात कहि देला के बाबू मो तुमको भल्ला पाउछि बोली सही आखि से ओठ को देखि मु प्रथम उपहार टिए देली ता साथे साथे एई बंडा दे देली हेलो रे पसी बाबू के कोन भलो पाई पागल हुए ना बाबू ना ए के केला भलो पाई पागल हुई बोली जानि चली पसी जेते बेले ता कथा मते मने पड़ी जाय ना एई बंडा केते बेले कोन आइ छ मु बुझी पारु रे पसी वो जानी पारुनी किंतु सी मत कथा देछि सी मत कथा देछि के शिव मंदिर रे देखा करिया पई
ସେଥିପାଇଁ ପ୍ରତି ସମବାର ପ୍ରତିଦିନ ଆସୁଛି ତା ସହିତ ଦେଖା ହଉନି। ଏଇଟା ହଉଛି ମୋ କାହାଣୀରେ ପଶି, ଏଇଟା ହଉଛି ମୋ କାହାଣୀ। ସତରେ ବାବୁ ତୁମ କାହାଣୀ ଶୁଣିଲା ପରେ ମୋତେ ବହୁତ କଷ୍ଟ ହେଉଛି ବାବୁ। ହେଲେ ବାବୁ ତୁମେ ଯେମିତି ଜଣେ ଝିଅକୁ ଭଲ ପାଉଛ ନା, ମୁଁ ବି ସେମିତି ଜଣେ ପୁଅକୁ ଭଲ ପାଉଛି। ତୁମେ ବି ଭଲ ପାଉଛ ନା? ହଁ ବାବୁ। ତୁମେ ବି ଭଲ ପାଉଛ? ହଁ ହଁ ଆଲେ ଏଇଠି ପଶି ବାବୁ। ଯିଏ ଯାହାକୁ ବେଶୀ ଭଲ ପାଉଥାଏ ଯଦି ପାଖରେ ନଥିଲେ କେତେ କଷ୍ଟ ହୁଏ ନା। ହଁ ବାବୁ ଆଜି ମୁଁ ବୁଝିପାରୁଛି ଯେ ଯିଏ ଯାହାକୁ ବେଶୀ ଭଲ ପାଏ ସେ ପାଖରେ ନଥିଲେ କେତେ କଷ୍ଟ ହୁଏ ବୋଲି। ହେଲେ ବାବୁ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ସିନା, ହେଲେ କେବେ କହିନି ଯେ ଏ ବାବୁ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ଆଲେ ଏଇଠି ପଶି ବାବୁ ତୁମେ ଯଥାଶୀଘ୍ର ଯାଇ କହିଦିଅ ଏ ବାବୁ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି, ବାହା ହେବା ପାଇଁ ଚାହିଁଛି ବୋଲି। ନହେଲେ ମୋ ପରି ପରିସ୍ଥିତିରେ ତୁମେ ବି ପଡ଼ି ଯାଇପାର, ତୁମେ ବି ପଡ଼ି ଯାଇପାର। ହଁ ବାବୁ ତୁମେ ଠିକ କହିଛ। ଆଜି ମୁଁ କହିଦେବି ଯେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି। ଆଲେ ଏଇଠି ପଶି ବାବୁ କିଏ ଜାଣେ କାହିଁକି ତୁମ ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା ହେବାରୁ ଏଇ ମୋ ମନକୁ ଶାନ୍ତି ମିଳୁଛି, ମୁଁ ବୁଝିପାରୁନି। ହେଲେ ମତେ ଯେମିତି ହେଲେ ବି ଅଞ୍ଜଳି ସହିତ ଦେଖା କରିବାକୁ ହବ। କହିଦେବି କି ମୁଁ ଅଞ୍ଜଳିକୁ କେତେ ଭଲ ପାଏ ବୋଲି। ଏ ଅଞ୍ଜଳି ତୁମେ କୋଉଠି ଅଛ ସାଥୀ? ଆସ ପ୍ରିୟା ଆସ। ଆଜି ମୁଁ ତାଙ୍କୁ କହିଦେବି ଯେ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି। ଏଇ ବାବୁ ଆଇ ଶୁଣ, ଏଇ ବାବୁ ଆରେ ତୁମେ ଶୁଣ, ତୁମ ଭଲ ପାଇବା ବିଷୟରେ କହିଦେଲ ଆଉ ମୁଁ ଶୁଣିଲି। ହେଲେ ମୁଁ କାହାକୁ ଭଲ ପାଉଛି ସେଇଟା ତ ମୋତେ ପଚାରିବନି। ସେଇ ପୁଅର ନାମ ମତେ କହିବା। ହଁ କହିବି। ଠିକ ଅଛି ମୁଁ ଶୁଣିବି। ବାବୁ ମୁଁ କାହାକୁ ଭଲ ପାଏ ତୁମେ ଜାଣିଛ? କାହାକୁ? ମୁଁ ନା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ନାଇଁ ପଶି ନାଇଁ, ମୁଁ ଅଞ୍ଜଳିକୁ ଭଲ ପାଉଛି। ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି। ମୁଁ ଅଞ୍ଜଳିକୁ ବାହା ହେବା ପାଇଁ ଚାହିଁଛି। ମୁଁ ବି ତୁମକୁ ବିବାହ କରିବାକୁ ଚାହିଁ ବାବୁ। ଅଞ୍ଜଳି ଅଛି ମୋ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ। ମୁଁ ବି ତୁମକୁ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ଏଇ ମୋ ହୃଦୟରେ ଜାଗା ଦେଇ ସାରିଛି। ମୋତେ ନିଜର କରିନିଅ। ନାଇଁ ପଶି ନାଇଁ, ଅଞ୍ଜଳି ପୁରା ମତେ କଥା ଦେଇଛି କି ଶିବାବାଜିରେ ଦେଖା କରିବା ପାଇଁ, ତାକୁ ମୁଁ ଧୋକା ଦେବିନି। ଏଇ ବାବୁ ସେ ତୁମ କଥା ଦେଇଛି ନା, ତାହେଲେ ସେ ତୁମକୁ ଦେଖା କରିବାକୁ ଆସୁନି କାହିଁକି? କୌଣସି ପରିସ୍ଥିତିରେ ସେ ତୁମକୁ ଭଲ ପାଉନି। ସେ ଯେ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଥାନ୍ତା ତାହେଲେ ତୁମକୁ ଦେଖା କରିବାକୁ କେବେଠୁ ଆସିଥାନ୍ତା। ତୁମ ଅଞ୍ଜଳି ତୁମକୁ ମିଛ କହିଛି। ସେ ତୁମକୁ ଭଲ ପାଉନି, ସେ ତୁମକୁ ପ୍ରତାରଣା ଦେଇଛି। ତୁମ ଅଞ୍ଜଳି ଗୋଟେ ମିଛେଇ। ମୁଁ ତା ଆଖିରେ ଦେଖିଛି, ମୁଁ ତା ଓଠରେ ଦେଖିଛି, ମୁଁ ତା ମୁହଁରେ ଦେଖିଛି କି ସେ ମତେ ହିଁ ଭଲ ପାଉଛି। ଏଇ ବାବୁ ସେ ଚାହିଁଥିଲା ତୁମକୁ ବୋଲି, ସେଇଟା ତୁମେ ଭଲ ପାଇବା କହୁଛ। ତୁମେ ଯୋଉ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଛ ନା ସେଇ ସ୍ୱପ୍ନ କେବେ ସତ ହବନି, ସ୍ୱପ୍ନରେ ରହିଯିବ। ମୋ ଅଞ୍ଜଳି ବିଷୟରେ, ମୋ ଭଲ ପାଇବା ବିଷୟରେ ଆଉ ପଦେ ଯଦି କହିଛୁ ମୋ ଠାରୁ ଖରାପ ମଣିଷ କେହି ନଥିବେ। ଥରେ କଣ 100 ଥର କହିବି, ତୁମ ଅଞ୍ଜଳି ଗୋଟେ ମିଛେଇ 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 ମିଛେଇ। ଏମିତି ବି ମୁଣ୍ଡ ଠିକ ନାହିଁ। ଯା ନା ଯିବିନି, ମୁଁ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ଏଠାରୁ କୁଆଡ଼େ ବି ଯିବିନି। ନା ଯା ମୁଁ ଯିବିନି। ଯା ତୁମେ ମତେ ମାରିଦେଲି ବି ମୁଁ ଗୋଟେ ପାଦ ବି ଆଗକୁ ଯିବିନି। ଯା ନା ଯା